सतनाम श्री वाहेगुरु। जे जुग चारे आरजा होर दसूनी होय। नवा खंडा विच जानिए नाल चले सब कोय। चंगा नाव रखाए कै जस कीरत जग ले। जे तिस नदर ना वई तो बात न पूछे के। कीटा अंदर कीट कर दोषी दोष तरे। नानक निर्गुण गुण करे गुणवंतिया गुण दे। तेहा कोय ना सूझई जे तिस गुण कोय करे। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। गुरु रूप साध संगत जी छहीं पौड़ी में धन गुरु नानक सच्चे पातशाह जी ॿुधायो आहे त असुल तीरथ हक़ीक़ी तीरथ छा आहे। मत विच रतन जवाहर माणिक जे हिकु गुरु की सिख सुणी। जॾहिं गुरु जे वचननि सां असां पंहिंजो मन खे जोड़ंदा आहियूं त असां पंहिंजे मत जे अंदरि उहे हीरा उहे जवाहरात हासिल करे वठंदा आहियूं। पंहिंजे अंदरि पंहिंजे मन जे अंदरि उहे गुण पैदा करे वठनि था। इन लाइ पंजी ऐं छहीं पौड़ी जो मूल वीचार आहे त गुरु जी संगत द्वारा ई पार उतारो थींदो आहे। गुरु जे ॾिनल नाम ऐं गुरु जे ॾिनल ज्ञान सां ई असांखे जो तीरथ इशनान थी वेंदो आहे। जीअं त मुंहिंजे पातशाह गुरु नानक देव जी महाराज जपजी साहिब में उन्हीं सभिनी तरीक़नि जो ज़िक्र कयो आहे जिन्हनि खे अपनाए करे धार्मिक माण्हू पंहिंजो पाण खे उत्तम सम्झंदा हुआ। पर हक़ीक़त में सभु उहे कर्म जंहिंमें उन मालिक जे हुकुम उनजी रज़ा शामिल न हुजे ऐं असांजो अहंकार ऐं हौमे हुजे त सतगुरु ॿुधाइनि था उहे अंदरि खे हमेशह अशांति रखनि था ऐं उन सां असांजो जनम मरण बि बणियो रहे थो। सतगुरु इन लाइ शुरूआत इन जे लाइ शुरूआत कई आहे पौड़ी जी। सोचे सोच न हुई जे सोची लखवार चुपे चुप न हुई जे लाइरा हले था। भई तन साफ़ करण सां मन साफ़ नथो थिए। हिकु टिक समाधि लॻाए जे करे चुप करे वेही रहूं उन सां बि मन चुप नथो थिए। हिन सतीं पौड़ी में मुंहिंजे पातशाह जी हिकु क़दम अॻिते हिकु पौड़ी अॻिते सतगुरनि ॿुधायो आहे त उहे योगी के सतगुरनि उपदेश कयो आहे जेके सम्झनि था शायदि वॾी उमिरि गुज़ारण सां या समाज में इज़त ऐं मान हासिल करण सां असांखे उत्तम पदवी मिली वेंदी। पर सतगुरु जी त पहिरीं पौड़ी में इहा ॻाल्हि पहिरीं ई बयानु करे चुकिया आहिनि त संसार जा सभु पदार्थ भले छो न मिली वञनि तृष्णा जी बुख ख़तमु न थींदी आहे। बुखिया बुख ना उतरी जे बना पुरिया पार। सती पौड़ी में जेका मुंहिंजे पातशाह वीचार ॿुधायो आहे हर इंसान जी दिली ख़्वाहिश हूंदी आहे त मूंखे वॾी उमिरि मिली वञे, मुंहिंजी संसार में इज़त मान आबरू वधे, माण्हू मुंहिंजी ॻाल्हि ॿुधनि मूंसां गॾु हलनि। तो मुंहिंजे पातशाह इन जे लाइ शुरूआत कई जे जुग चारे यार जा होर दसूणी हो। भई जेकर जुग चार सत युग त्रेता युग द्वापर युग कल युग इहे चारई युग मिलाए करे जेकर तव्हांजी उमिरि थी वञे उमिरि खे भले ॾहुणो करे छॾो। माना इहा उमिरि मिलाए करे अञा बि इनखे ॾहुणो करे छॾो और दसूणी होए। नवा खंडा विच जाणीअ नाल चले सभु कोई। ऐं सिर्फ़ु उमिरि ई वधी न हुजे दुनिया में सॼो नालो बि हुजे असांजो। दुनिया असांखे सुञाणे असांजो नालो हुजे ऐं हर इंसान असां सां गॾु हले
असांजी ॻाल्हि मञे। चङा नाव रखाए के जस कीरत जगले, संसार में असांजो नामूस हुजे, चङो नालो हुजे ऐं हर जॻह के असांखे तारीफ़ ऐं उज़त मिले। जे तिस नदर न आवई तो बात न पुछे, कि इन पंक्ति के सम्झण इन पौड़ी के हवाले सां तमामु ज़रूरी आहे। भई संसार में जेकर केतिरो बि मान सम्मान छो न आहे, एतिरी उमिरि हासिल थी वञे थी, पर जेकर मालिक जी बख़्शिश प्राप्त नथी थिए, मालिक जी बख़्शिश गुर प्रसाद असांखे नथो मिले, तो हक़ीक़त में उहो इंसान उन वांगुरु आहे जंहिंजी को ख़बर बि नथो पुछे। चङा नाव रखाए के जस कीरत जगले, जे तिस नज़र न आवई तो बात न पुछे, कि उहो ईअं आहे जीअं उनखे कोई आसरो ई न आहे कंहिंजो, छो जो मालिक जी बख़्शिश न आहे उन वटि। उनजी बख़्शिश को सवाइ उहो निआसरो ई रहे थो, भले संसार में केतिरो मान ऐं सम्मान ऐं इज़त आबरू छो नथी मिली वञे। तो हक़ीक़त में कीटा अंदर कीट कर दोषी दोष झड़े, उनजी नज़र ऐं बख़्शिश खां सवाइ, उनजी मालिक जी भक्ति ऐं प्रेम को सवाइ इंसान अंदर में अहंकार रखी करे भले एतिरी वॾी उमिरि हासिल करे वठे थो। उन उमिरि हासिल करे वठण सां हू कीड़नि जे अंदरि कीड़ो आई आहे, ईअं सम्झो वो कीड़नि जे अंदरि कीड़ो ई आहे, छो जो उनजी बख़्शिश उनखे प्राप्त न थी आहे। उनजी बख़्शिश को सवाइ उनजे अंदर जी होमे नाश नथी थिए, उनजे अंदर में प्रेम पैदा नथो थिए, भक्ति भाव पैदा नथो थिए। इन जे लाइ जेको होमे जे अधीन उहो कर्म करे थो, उहो ईअं ई आहे जीअं हिकिड़े गुनाहगार इंसान खे सज़ा मिले थी, उनखे उअं ई सज़ा मिलंदी आहे। दोषी दोष धरे, भई उहो दोषी बणियो रहे थो, उहो गुनाहगार बणियो रहे थो, छो जो जेका कर्म चई होमे जे अधीन कई। तो उन गुनाहगार इंसान वांगुरु ई उनखे सज़ा मिले थी, छो त बिना मालिक जे प्रेम खां सवाइ वो होमे जे अधीन जेतिरा बि कर्म कंदो आहे, जेका बि हंकार जे अधीन कमु कंदो आहे, उनजी बख़्शिश खां हमेशह परे रहंदो आहे। उनजी बख़्शिश को सवाइ असांखे हर कर्म जी सज़ा भोगणी पवे थी। इन लाइ सतगुरु जी हिते इहा ॻाल्हि ॿुधाई आहे, उहो कीड़नि जे अंदरि कीड़ो आहे सम्झो, उनखे हिकिड़े कीड़नि सां ई मुशाबत ॾिनी आहे मुंहिंजे पातशाह। नानक निर्गुण गुण करे, गुणवंतिया गुण दे, छो जे उनजी बख़्शिश कीअं आहे, उनजी बख़्शिश ई आहे। सतगुरु अॻिते ॿुधायो, हे नानक उहो मालिक जंहिंजी नज़र ऐं बख़्शिश सां हिकु निर्गुण इंसान जे अंदर में गुण पैदा थी वञनि था, हिकु निर्गुण इंसान जे अंदर में गुण पैदा थी वञनि था, ऐं जेको गुणवान हूंदो आहे उनखे बि उहो गुण ॾींदो आहे। उनजी नज़र ऐं बख़्शिश सभिनी ते बराबरि जी आहे, बसि उनजे लाइ पंहिंजो पाण खे सुञाणण जी ज़रूरत आहे ऐं पंहिंजो पाण खे उन बख़्शिश जे लाइक़ु बणाइणो आहे। पंहिंजे अंदर जे होमे को परे थी करे उन हुकुम रज़ाई खे सम्झंदासीं, उनजी बंदगी उनजे प्रेम में जॾहिं ज़िंदगी गुज़ारंदासीं, पोइ उनजी नज़रों ऐं कर्म जा बख़्शिश जा हक़दार बणिजी वेंदासीं पंहिंजो पाण ई। ऐं उनजी नज़र ऐं बख़्शिश सां अंदर जा सभु अवगुण ख़तमु थी वञनि था ऐं असांखे गुणनि जी प्राप्ति थी वञनि थी, छो जो उहो मालिक नानक निर्गुण गुण करे, उहो निर्गुण इंसान खे गुण ॾींदो आहे ऐं गुणनि वारे खे बि गुण ॾींदो आहे। आख़िरी ॿुधाए, तेहा कोई न सिझई जे तुस गुण कयो, तेहा कोई न सिझई, भई अहिड़ो कोई बि इंसान दुनिया में न मिलंदो जेको गुण ॾींदो हुजे। जे तिस गुण कोई करे, कोई गुण बख़्शे, अगरि परमात्मा ई आहे जेको गुणनि जी बख़्शिश कंदो आहे। जॾहिं इंसान उनखे चवंदो आहे, हे मालिक तूं निर्भव आहे, उनजे अंदर में बि निर्भयता पैदा थी वेंदी आहे। जॾहिं मालिक खे चवंदो आहे निर्वैर, उहो उनजे अंदर में बि निर्वैरता प्राप्त थी वेंदी आहे, उहो बि दातार बणिजी वेंदो आहे, ॾियण वारो बणिजी वेंदो आहे। जॾहिं परमात्मा जी कोई जे गुणनि जो कोई गायन कंदो आहे। इन लाइ हिन सतीं पौड़ी में सतगुरु सचे पातशाह जी जो मूल संदेश इहो आहे, संसार जी हर वस्तु बि छो न मिली वञे, जेकी असां चाहींदा आहियूं उहा मिली वञे। असां छा चाहींदा आहियूं, असांखे वॾी उमिरि खपे,
दुनिया में असांजो नालो थिए, दुनिया असां सां गॾु हले, संसार में नामूस हुजे असांजो, पर सभु कुझु हुजे, सभु कुझु मिली वञे, पर अंदर में हौमे ई हुजे, अहंकार जे करे उनजी बख़्शिश को हमेशा परे ई रहंदासीं। जे तिस नज़र न आ पई बिना उनजी बख़्शिश जे त बात न पुछे के, ईअं सम्झो असां नियासरा ई आहियूं। उनजी बख़्शिश खां सवाइ असांखे मोक्ष जी प्राप्ति न थिए थी, असां जनम मरण में रहूं था। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फ़तेह।